जेजू मेलो आनी परत्यान जिवंत जालो हे आमी सतमानताव जाल्यार ताचेर विश्वास दवरून मेल्ल्यांकी जेजू सवें देव जिवंत उठयतलो. तेसलोनिकाकारांक बरयल्ल्या पयल्या पत्रांत 4व्या अध्यायांत 14वो श्लोक. आणि अमर जीवी दयाळ मोकवाड बापा, मरण पावलेल्या सासनाचो विशेवला भय, तुझ्या सर्गीच्या निवासाक पावय, तांकां सासनाचे जिवीत लाभय. जीवित आणि जिवंत पण तुका सतमानता तो, केदींच मोरा सोना तो सासनाक जियेतलो, तुका सौम्या सासना भोगतलो. दयाळ मोकवाड बापा, मरण पावलेल्या सासनाचो विशेवला भय, तुझ्या सर्गीच्या निवासाक पावय, तांकां सासनाचे जिवीत लाभय. तू जावन आसाय जीवित आणि जिवंत पण तुका सतमानता तो, केदींच मोरा सोना तो सासनाक जियेतलो, तुका सौम्या सासना भोगतलो. दयाळ मोकवाड बापा, मरण पावलेल्या सासनाचो विशेवला भय, तुझ्या सर्गीच्या निवासाक पावय, तांकां सासनाचे जिवीत लाभय.
काळजाची एकच आशा जीवन उठय तांका निमाण्या त्या दिसा भोगशीलाय नासता शिक्षा लाभय तांका तुजी मोगाची रक्षा दयाळ मोगाळ बापा मरण पावलेल्या सासनाचो विशेव लाभय तुझ्या सर्गीच्या निवासाक पावय तांका सासनाचे जिवीत लाभय